तो यो पामणा, कितने कई साल, कई साले नी साले, व्लॉग जरूर साले। तो अबार मूं आयो तो कुड़ा पे नगे करा के गाया वली नी जा, ठीक है। कई के यहाँ पे गाया आई जा, उनी गाया तो वली जा, सोयाबीन खाई जा। तो उन हिसाब से मूं नगे करा आयो तो मंडी वंडी थी अभी आई चुके हैं। तो यो है व्लॉग माती आया बाद को दूसरे दिन को। तो देख लो, दिखाता हूँ मैं आपको कि फसल कितने का आई है, ठीक है, देखो। तो दोस्तों, ये आज का छोटा सा व्लॉग कुछ फसल वसल दिखाने के लिए और आपको इन्फॉर्म करने के लिए बनायो है कि यो व्लॉग जो है, अणके पहला आपने जो दो या तीन व्लॉग देखे है मंडी का, तो अणके बाद डायरेक्टली धड़ाधड़ रोस्ट वीडियो आवा वाली है, क्योंकि अबार तो एग्जाम चल रहा था, थाए मालूम है। बट यो जो व्लॉग आई जाएगा, अणके बाद में धड़ाधड़ आवे रोस्ट वीडियो या फनी वीडियो कही लो, देखवा के लिए मला वाली है। तो सब्सक्राइब कर दो नी वाला चैनल है, और शेयर जरूर करना वीडियो को, ठीक है। तो मिलते हैं आपसे नई रोस्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय रघुनाथ।